इश्क कर ईमान पंजो पको रख अकीदो पंजो पको रखी छॾ वादा महबूब सां मोहब्बत जी निशानी इन महबूब जे हुक्म जे मथां अमल करण जी ज़रूरी आहे जेको महबूब जो हुक्म मिले असां तव्हांखे उन जे मथां अमल भी कराइणो आहे यार मोहब्बत जी या निशान मिसाल हिन वक्त में जेकॾहिं वॾो पाए नंढे भाउ खे हुकुम कंदो आहे चयो न मञींदो आहे पोइ मुंहिंजा अता बाज खे दुख थींदो आहे पंहिंजे बचे खे चवंदो ही कम कर कम न कंदो आहे चवंदो तूं त वफ़ादार बचड़ो नाही अरे असीं तव्हीं उम्मती मदीने वारे मीर जा आहियूं वो मिठा मोई तुंहिंजे मथां हक़ आहे न हबीब जो हुकुम मिले मय्यत रसूल फक़द अता अल्लाह सुभान अल्लाह जे रसूलुल्लाह जी किताब कई ताबेदारी कई हुकुम वञो अल्लाह जो क़ुरान तो चए त ताक़ीद नमो अल्लाह जो हुकुम वञो आहे त बस महबूब जो फरमान मिलंदो वञे हेरे जा मुसलमान केतिरो मुस्तफा जो सिरतो आहे अॼु असीं सही पंहिंजे दिल जे मथां थोरो हथ रखो दिल में अदालत तिरियोन बुक्स मुंहिंजे दिल में किरंदो आहे पर आका जो सदको तयार हेॾा मुसलमान रस्ते में मिले जेको मुसलमान सलाम करे मुसलमान सां सीने सां मिलाए ख़ुशी करे ॻाल्हाए अल्लाह जे बाबू फरमायो अल्लाह के उठ कुर्बान करण जे बराबर तो सवाब अता फरमाए यो छा हे सदको आमना जे नाल जो आहे खुदा जो कसम मुई दुआ ना अमल आई हे शक्लो रसूला सदको इन महबूब दुआ तो यार महबूब जे फरमान जे मथा अमल कर इन मुस्तफा जी सुन्नत जे मथा अमल करदा अज तो सी घड़ी लगा कर यार रे मानो तनखा ते आई रे मशीनो हलाइंदा रे होटल हलाइंदा रिज़्क़ में बरकत नाही मिठा मुस्तफा जे फरमान जे मथा अमल कर अल्लाह जे घर के आबाद कर खुदा जे दर में वने सजदो करे दुआ कर अल्लाह तुझे रिज़्क़ जा दरवाजा खोले छॾींदो केड़ी दुनिया के ताकता तो जो रिज़्क़ बंद करे रिज़्क़ जो सामने मुझे रब्बा पर मिठा मोई तुझे दिल में हर बता थी वही आहे असी समेरे अल्लाह जे हबीब जे फरमान खां करे थी रहिया आहियूं उन्हें जे करे वरना मुसलमान मोहब्बत केड़ी चीज आ सच्चाई केड़ी चीज आ बीबी सुमया जिन ते मते ईमान आंदो आ हेदा अबू जेल आयो चई सुमया इन मुस्तफा जे दामन मां हथ कद वरना तुझे जिस्म के मां टुकड़ा करे छॾींदो औरत जान लगी असा दिल सतो छुजी मदनी हणे वापस वराजी नाए उस जो तयासी सो हणे हाजत पुछण जी नाए ओ अबू जेला छुरी खड़ी जिस्म के टुकड़ा करण जो कमा पर हिय दिल तम मुस्तफा जे हवाले करे छया मुखा नूर से तलख तेरा अल्लाह मुझो बदनी शलनार से तो सुभान अल्लाह माया नहीं मुसलमान थिया पर इतरो इश्क़ मुस्तफा दिल में अची रहियो आहे माए के ख़बरा मरण ज़रूर आहे मौत ज़रूर ईंदो घर में भी मौत ईंदो डॉक्टर जे हथ में मौत ईंदो अब्बे अम्मा जे हथ में भी मौत ईंदो पर पास करे मुस्तफा जी मोहब्बत में मरी वञा इन खां वधीक मूंखे छा खपे अबू जेल जिस्म के टुकड़ा करण जो कमा पर इन मुस्तफा जे हवाले जेका मूं दिल कया सा दिल करे मां पंहिंजे हवाले कोन कजास क्या छाए सच्ची मोहब्बत मुसलमान हुन पलीत छा कयो हुन घोड़ा दौड़ाया घोड़ा दौड़ाया हुन में पंत बधैया हिक घोड़े के हेठि छिकी ॿिए घोड़े के हेठि छिकी हिन
हिन औरत जी अदा जिस्म जुदा थी वियो पर पंहिंजे मुस्तफा जे दामन मां हथ कोन कढई छो जो हुनखे ख़बर आहे सभई मगर मोहम्मद दुनिया आखिरत में वफादार आहे यार इन महबूब तमूं तोखे हुकुम कयो आहे तुंहिंजा उम्मतियो पंज वक़्त नमाज़ पढ़ो इन महबूब मूं तोखे हुकुम कयो आहे त जेतिरो अल्लाह तुंहिंजो थी करे पंहिंजे पैसे मां हक़ हिलाल रिज़्क़ मां अल्लाह जे राह में ख़र्च कंदो कर मुस्लमान ख़ैरात जे मथां ईमान कहिड़ी चीज़ आहे हिकु दफ़ो हज़रत हबीब अजमी घर में वेठो आहे अचानक दरवाज़े ते आवाज़ अचो आहे त घर वारो मां पुछो आहियां मूंखे मानी जी ज़रूरत आहे हबीब अजमी घर में अचो मानी तयार नाहे अटो अञा कचो रखो आहे छा कयां वो अटो खणी करे हिन सवारी जे हवाले कई आहे माई चाल जी छा कयो थोरो सब्र कम से कम मां मानी बचाए करे सवारी जे हवाले कयां हज़रत हबीब अजमी चयो घरवारी तो तोरे कए मूं चयो अल्लाह कुरान में चयो त सवारी खे झंक न ॾियो उन जे करे खेर रखियो हिन जो ईमान निहार अल्लाह जो वाइदो बि सचो आहे पिता हिन ख़ाली अटो ॾेई छॾी आहे थोरी देर खां बाद में नारे तकबीर नारे रिसालत उलमाए जेको अटो कचो ॾिनो आहे पर थोरी ख़बीर में साईं तकलीफ़ ॾियो सभु पंहिंजी जॻह ते ॾियो गुज़री रही आहे अचानक छा थियो आहे दरवाज़े ते आवाज़ थियो आहे हबीब अजमी पंहिंजो नौकर आणियो पुठे हिकिड़ो दस्तरखान आयो आहे हिन दस्तरखान जे अंदर पकी मानियूं बि आयूं आहिनि होश बि आयो आहे हबीब अजमी पंहिंजी घरवारी खे चयो तो मानी जे फिक्र में हुई पर हेॾे यार अल्लाह ताला जी ज़ात ज़कात हिन दुनिया जे अंदर हिन मानी कचे अटे जे एवज़ में अल्लाह तुंहिंजे लाइ जन्नती ताम रवानी छॾिया त मिठा रब कहिड़ी बि नेकी ज़ाया न कंदो आहे बसि अल्लाह खां दुआ करो अल्लाह सही तव्हांखे महबूब जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए दुनिया जे अंदर मसल ईमान सां हलाए ईमान सां आत्मा दिल ख़ैर फरमाए अल्लाह खां दुआ आहे अल्लाह ताला मुख़्तलिफ़ जेके मौज़ू ते मूं तव्हांजे साम्हूं ॿ टे अल्फाज़ ॻाल्हाया अल्लाह